तो दोस्तो, केह् हाल ऐ थुआढ़ा? गुड मार्निंग सारें गी। बडलै 10:30 होआ दे, में मसां उट्ठेआ ते थुआढ़े कन्नै इक बड़ी दिलै दी गल्ल शेयर करन लगा। एह् दिक्खी सकदे तुस, धारै पाला पेदा। इत्थै बड़ी गर्मी ऐ, मेरे कन्नै धारै पाला ऐ। गल्ल एह् ही कि कल में फ्ही बजार गेआ घूमने गी शामीं 5 बजे, ते इक्कै पासा अ'ऊं, ओक्कै पासा मैडम होर, समझा दे? मतलब मेरी मशूक परानी, अपोजिट डायरैक्शन, इक्कै पासा, ओक्कै पासा, आमनै सामनै दो, सिद्धा टकराव होएआ गलियै, जि'यां बस्सें दी टक्कर निं होंदी, बड्डियां बस्सां आंदियां जि'यां टूं, सिद्धा जाई बज्जे नुहाड़े मूंहै कश। कन्नै ओह्दे दो बच्चे बी। में बड़ा खुश होएआ ओह्दी फैमिली दिक्खियै, में बाल बच्चेदार आदमी होई दी मेरी मशूक, अजकल अस कमारे फिरा दे। दिक्खेआ, दो बच्चे दिक्खे बड़े प्यारे प्यारे, बड़ा खुश होएआ। में आखेआ, "हैलो हाय करदे आं एह्दे कन्नै।" हैलो हाय केह्दी ऐ माऊ दा करना दोस्तो? अपने बच्चें गी आखदी, "बेटा, बेटा, ये देखो मामू आ रहे हैं, मामू को नमस्ते करो।" बोलां हून। में आखेआ, कदें जमानै बेहियै प्यार दियां, इश्क दियां गल्लां करदी, अज्ज अस जागतें दे मामू होई गे, मतलब तेरे भ्राऽ होई गे। में दिलै सोचेआ 2 मिंट, ओह्दे बाद में आखेआ, "ठीक ऐ भैन, रक्खड़ी उप्पर आयां, रक्खड़ी पाइयै जायां, घर आयां, 500 दे सूट लेइयै जायां।" बाय बाय दोस्तो। केह् आखां हून होर? कक्ख निं आखी सकदा इस बारे च। कुड़ियें दी रियलिटी गै इ'यै ऐ, पहले सैयां, लास्ट में भैया। बाय। नहीं जीना।